ओम अग्नये गायत्राय गायत्रायाग्नये गायत्राय त्रिवृते त्रिवृते गायत्रायाग्नये गायत्राय त्रिवृते गायत्राय त्रिवृते त्रिवृते गायत्राय त्रिवृते राधंदराय त्रिवृते गायत्राय त्रिवृते राधंदराय त्रिवृते त्रिवृते राधंदराय वासंताय राधंदराय त्रिवृते त्रिवृते राधंदराय वासंताय वासंताय राधंदराय वासंताय अष्टाकपालो वासंताय राधंदराय वासंताय अष्टाकपालः अष्टाकपालो वासंताय अष्टाकपाल इंद्राय अष्टाकपालो वासंताय अष्टाकपाल इंद्राय अष्टाकपाल इंद्राय त्रैष्टुभाय इंद्राय अष्टाकपाल इंद्राय त्रैष्टुभाय कपाल इत्यष्टाकपालः त्रैष्टुभाय इंद्राय त्रैष्टुभाय पंचदशाय त्रैष्टुभाय इंद्राय त्रैष्टुभाय पंचदशाय पंचदशाय त्रैष्टुभाय पंचदशाय बालहताय पंचदशाय त्रैष्टुभाय पंचदशाय बालहताय पंचदशाय बालहताय ग्रीष्माय बालहताय पंचदशाय बालहताय ग्रीष्माय पंचदशाय ग्रीष्माय बालहताय ग्रीष्माय एकादशकपाल ग्रीष्माय बालहताय ग्रीष्माय एकादशकपालो ग्रीष्माय एकादशकपालो विश्वेभ्यो एकादशकपालो ग्रीष्माय एकादशकपालो विश्वेभ्यो एकादशकपालो विश्वेभ्यो देवेभ्यो विश्वेभ्यो एकादशकपालो विश्वेभ्यो देवेभ्यः एकादशकपाल इत्येकादशकपालः देवेभ्यो विश्वेभ्यो देवेभ्यो जागदेभ्यो देवेभ्यो विश्वेभ्यो जागदेभ्यो जागदेभ्यो देवेभ्यो जागदेभ्यः सप्तदशेभ्यो जागदेभ्यो देवेभ्यो जागदेभ्यः सप्तदशेभ्यो जागदेभ्यो सप्तदशेभ्यो वैरूपेभ्यो सप्तदशेभ्यो जागदेभ्यो सप्तदशेभ्यो वैरूपेभ्यः सप्तदशेभ्यो वैरूपेभ्यो वार्षिकेभ्यो वैरूपेभ्यः सप्तदशेभ्यो वैरूपेभ्यो वार्षिकेभ्यः इति सप्तदशेभ्यः वार्षिकेभ्यो वैरूपेभ्यो वार्षिकेभ्यो द्वादशकपालो वार्षिकेभ्यो वैरूपेभ्यो वार्षिकेभ्यो द्वादशकपालः वार्षिकेभ्यो द्वादशकपालो वार्षिकेभ्यो द्वादशकपालो मित्रावरुणाभ्यां द्वादशकपालो वैरूपेभ्यो वार्षिकेभ्यो द्वादशकपालो मित्रावरुणाभ्यां द्वादशकपालो मित्रावरुणाभ्यां मित्रावरुणाभ्यां द्वादशकपालो मित्रावरुणाभ्यां
वैरागाभ्याम् एकविकोशाभ्याम् वैरागाभ्यागो शारदाभ्याम् विकोशाभ्यामित्येका विकोशाभ्यागो शारदाभ्यागो शारदाभ्याम् वैरागाभ्यागो शारदाभ्याम् वयस्या शारदाभ्याम् वैरागाभ्यागो शारदाभ्याम् वयस्या बृहस्पते पांताय पांताय बृहस्पते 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 पांताय पांताय बृहस्पते पांताय तृणवाय पांताय बृहस्पते पांताय तृणवाय पांताय तृणवाय शाक्पराय तृणवाय पांताय तृणवाय शाक्पराय तृणवाय शाक्पराय हैमंतिकाय शाक्पराय तृणवाय शाक्पराय हैमंतिकाय हैमंतिकाय शाक्पराय हैमंतिकाय जरुः हैमंतिकाय शाक्पराय हैमंतिकाय जरुः हैमंतिकाय जरुः सवित्रे जरुः हैमंतिकाय जरुः सवित्रे